ये स्कर्ट भी धो दी है जरा। साड़ी, स्कर्ट, ब्लाउज, धोती, माँ 1000 कपड़ा तू एक साथ इस्तेमाल काहे करेलू? खाली नाइटी काहे ना पहने लू? कल से हम नाइटी पहनब और तोहरा के एगो मैक्सी खरीद देब त तू पैंट पहने के परेशानी से भी बच जाइबा ना। देखा फोन के घंटे बजता। अरे घंटी बज रहल बा। हमके नाइटी पहने खातिर मिलेला। नौटंकी माँ। हेलो, के बा? ई सोमन सर के घर हो की? ई हमार घर बा और ऊ हमरा खातिर सिर दर्द बा। अच्छा बतावा तू के बाड़ू? हम सोमन सर की बहुत बड़ी फैन बानी। आप उनकरा के फोन दे सकते? अरे रे, हम अभी अभी ओकरा के काम देहले बानी। ऊ खत्म करे तक तू रुक सकेलू ना? हाँ जरूर, थोड़ी देर बाद कॉल कर। हाँ अच्छा ही होखी, काहे कि ऊ कपड़ा धो रहल बा। ए बेटा, तोहर कोनो फैन कॉल कइले रहली। हाँ? अरे बाप रे, तू हमरा के बुलेलू काहे ना? हमके का पता काहे कॉल कइली? ऊ कहली कि वापस कॉल करी तोहरा के। हेलो हेलो, सोमन से बात करे तानी। हेलो। हाँ, तारा हमार घर के नंबर कहाँ से मिलल? हम जब्बार से राउर फोन नंबर लेनी। ठीक कइलू। काहे का भाई? अगर तू ऑफिस में फोन करतू तो सनी फोन उठाई और वो अच्छा इंसान नहीं खे। अच्छा तो रउआ पॉजिटिव भी बानी। पॉजिटिवनेस? हमरा त बिले तार नाम भी नहीं के पता। हमरा के एक सच बताई, रउआ हमरा कॉल के इंतजार ना करत रहनी? ना। का? अगर हम ना कहा तो झूठा कहलाए। राउर नाम जान सकत नहीं? शालिनी। शालिनी। का तू बेबी शालिनी हूँ? बेबी नहीं, सिर्फ शालिनी।